कुंजैला गांव के पास सकरी नदी में, जे सकरी नदिया के दियरवा है ने, ओकरा पर बुद्ध स्टेडियम बनले। ओकरा पर कल जो है शनिवार के 11 बजे से क्रिकेट टूर्नामेंट के होवे ले जा रहे। और मुख्य अतिथि है कि माननीय विधायक मोहम्मद कामरान जी, इनके कर कमलों द्वारा टूर्नामेंट के उद्घाटन होते। व्यापक तैयारी भी चल रहे, पूरा स्टेडियम सज धज के तैयार हो रहे, पिच उच भी बहुत अच्छा बनल है। लड़कवन के बोलाहटा पर हम भी गेलिए स्टेडियम में, बुद्ध स्टेडियम में देखलिए, तैयारी के जायजा ले लिए, कुछ सुझाव दिलिए। एकदम टंच व्यवस्था है, कैमरा तैमरा सब लगल रहते, माइक तक तो रहबे करते, एकदम कैमरा तैमरा भी रहते, उड़े वाला कैमरा भी रहते एकदम। उद्घाटन के की तैयारी है ने, ये इलाका के प्रसिद्ध कमेंटेटर मुकेश पटेल जी के मुंह से सुन ले हो। मुकेश पटेल जी, हम सुनलियो कि तू कमेंटेटरी तू ही करबो, बहुत अच्छा करो खो, तो की तैयारी कल तोहर की तैयारी और फील्डवा की तैयारी है? देखो, फील्ड के तैयारी जहाँ तक क्लियर हो चुकलो, साफ सुथरा हो चुका है। सिर्फ कल की डेट में मैच स्टार्ट होने की देरी है और कल की डेट में माननीय विधायक जी, हमारे गोविंदपुर विधानसभा क्षेत्र के विधायक जी मोहम्मद कामरान जी का कल का इंतजार रहेगा और आंखों देखा हाल कल ग्राउंड पे ही लोग देखेंगे जी। बुद्ध स्टेडियम पर आज खूब देर चलते रहले गुप्तगु तैयारी के लिए, कैसे की सफल होते। अब तक 14 गो टूर्नामेंट में भाग ले चुकले टीम, अभी आओ लेवे के संभावना है। बहुत देर तक आओ जने तने आउटफील्ड ई सब के बारे में भी चर्चा होले, पिच उच के बारे में। और देखो ये शील्डवा के लोकार्पण भी कैल गेले।